आज मैं बनाऊंगी कढ़ी। तो ओके जी, राम राम सारया ने। आज के हमारे ब्लॉग की शुरुआत होती है कढ़ी के साथ। तो कुछ सब्जी लेनी राखी थी, फिर मैंने सोचा चल लस्सी भी बच रही है तो आज फिर कढ़ी बना दे, कढ़ी खाण में भी बहुत स्वाद लागे है। तो फिर मैंने ले ली थी दो कड़छी कढ़ी की, और ज़्यादा नहीं बनानी माँ हमने, क्योंकि वो तो जा लिए थे मीलू भी रो भी, फिर थोड़ी बनानी थी माँ, बाकी आके खा लेंगे। इब तो मैं क्या रोटी खाऊँ, तो मैंने अपना दो कड़छी ले ली थी बेसन की, क्योंकि इसे में तो मैं थोड़ी पकौड़ी तार दूँगी और इसे में मैं घोल तैयार कर दूँगी। तो फिर मैंने बेसन लेने के बाद इसका मैं डाल दिया था नमक और थोड़ी सी हल्दी, क्योंकि मैंने पहला पकौड़ी उतारनी है, बाकी तो मटेरियल बाद में डालूँगी। और हल्की ही नमक, वो मिर्च डाल दी थी, लाल मिर्च। उसका बाद फिर मैंने ले लिया था एक गिलासी में एक लुटिया छोटी सी पानी की, और पानी की लुटिया लेकर आई मैं इतने बाहर तै, और फिर मैंने इसका मैं डाल दिया था। और डालने के बाद फिर मैंने ये थोड़ी देर वो करा, और फिर मैंने अच्छी तरह यो में मैश करा बेसन, इसमें पानी डाल कर अच्छी तरह घुमाया 5-4 मिनट खातर। तो मैंने एन सही घुमा दिया था, यो हाथ मारेगी इसमें, क्योंकि यो जमा सही घुल जाएगा ना, तो फिर पकौड़ी ना मतलब नरम नरम सी बन जाएंगी, नहीं तो करड़ी पकौड़ी बनेंगी। फिर वो कढ़ी में नहरी पड़ी, मतलब गुड़ ही खांदी आने, वा बात नहीं आंदी है। तो फिर मैंने ज़्यादा देर लगी इसने नू घुमाएगी घुमाएगी, इसमें ना नरम नरम सी पकौड़ी बन जाएंगी। और फिर हमारा तेल भी हो गया था गर्म, तो मैंने कुकर चढ़ा दिया था तेल डालकर, और कढ़ाई में क्या ना डबल डबल बर्तन खराब करे, तो फिर मैंने कुकरे में थोड़ा तेल फालतू डाल दिया था। मखा इसे में तार देंगे, क्योंकि घणी तो तारनी नहीं है, एक एक घाणी तारूंगी पकौड़िया की। और ये मैंने इतने डाल दी थी इसमें, फिर मेरा वो नहीं गा, तो फिर मैंने चल माँ थोड़ा ओडा कर ले कुकर ने, बेरा पट जागा भी कित कित जगह रह रही है। तो फिर मैंने डाल दी थी इसका मैं पकौड़ी, और जितनी माँ ने गिरनी थी उतनी बनाई, क्योंकि फालतू एक्स्ट्रा फिर नुए पड़ी रहा है। और फिर मैंने ले लिया था लासी का डोलू, और ये लेने का बाद फिर यह लासी हो रही थी, मतलब ऊपर इसका पानी आ रहा था। तो फिर मैंने एक लुटिया लेकर पहला इसका पानी ये तारा, क्योंकि नीचे की जो गाढ़ी गाढ़ी है उसमें बना लूँगी मैं। तो मैंने जितना पानी था उतार दिया था, बाकी गाढ़ी गाढ़ी मैंने डाल दी थी इसमें घोल में। और उसके बाद फिर मैंने यो मतलब अच्छी तरह फिर घुमा दिया था, और बीच बीच में मैं अपनी पकौड़ियाँ ने भी देखदी रही थी, कदे मखा जल नहीं जावे ये, इतने मेरी पकौड़ी बनेंगी। तो फिर मैंने घोल तैयार कर दिया था कढ़ी डालण की। और गेल मैंने कर रहा था विशेष तंग, जमा बार बार मेरे कदे पीछा था, कदे किमे छेड़ता, कदे किमे छेड़ा था। इसके गेल भी सारा दिन काम करना बहुत मुश्किल हो जा रही है। देखो हमारी पकौड़ी बन के होगी तैयार, और कितनी नरम बनी है जमा। फिर मैंने एक पकौड़ी ठंडी करके फूक मार के विशेष तै दे दी थी, मतलब तू या पकौड़ी खा इतना बैठ के, और बराबर में कुर्सी पर बैठा लिया था, क्योंकि नीचे तो यो बहुत तंग कर रहा था, कदे किमे छेड़ा था, कदे किमे छेड़ा था, जमा निचला टिकदा ही कोनी। तो फिर मैंने इसे पे बैठा लिया, माँ तू कुर्सी पे बैठ जा, चल आड़े इतने तू बैठा, मैंने देखे जा, मैं अपना वो कर लूँ। तो फिर मेरा छोंक टमाटर प्याज मैंने इसके में डाल दिए थे कुकर में, बाकी का जो एक्स्ट्रा तेल था वो मैंने निकाल कर फ्रिज में, वो मतलब बाहर टेक दिया था, फिर बाद में फ्रिज में टेक दूँगी मैं उसने, क्योंकि ज़्यादा तेल तो फिर अच्छा नहीं लगता ना। तो फिर मैंने इसके में टमाटर प्याज डाल कर और फिर हल्के हल्के और थोड़े नमक और धनिया और ये हल्दी मिर्च और डाल दिया था, इतना मखा मारे होंगे। फिर मैंने साथ साथ में ये डब्बे वापस उल्टे टेक दिए थे, क्योंकि सारा बखेरा बखेरा जावे है जब किमे रसोई में बना रही हो। विशेष देख लो, कुकर बार बार लाग रहा है बीच बीच में बोलण, घणा तंग कर ले एक आधी बार तो यो जमा। तो फिर इतने मखा मेरा छोंक हो गया था तैयार। होने के बाद फिर मैंने डाल दिया था इसका मैं अपनी कढ़ी, और ये इतने ये बन जावेंगी। थोड़ी देर पका कर कढ़ी ने फिर मैं इसका मैं डाल दूँगी बाद में पकौड़ी, और जो सी लस्सी मैंने बचाई थी बाद में फिर मैंने वा भी डाल दी थी। मखा बढ़िया खट्टी खट्टी सही बन जाएगी। और ये देखो विशेष एक हाथ में पकौड़ी ले रहा है और एक हाथ में पतासा ले रहा है, कदे चरचरा खावे कदे मीठा खावे है, इसके नहरे चले जावे स्वाद जमा। और फिर मैंने देख्या भी चल पकड़न या मतलब कढ़ी बनन हो रही थी, तो फिर मैंने इसका मैं डाल दिया था ये पकौड़ी। पकौड़ी पकौड़ी डालने के बाद फिर मैंने अच्छी देर लग पकाई, और कढ़ी जितनी देर लग पकेगी ना उतनी स्वाद बनेगी खाने में। ज़्यादा टाइम मांग्या करे कढ़ी बनाने में, जमा रजे जावे रजे जावे, जब बहुत बढ़िया कढ़ी बनाया करे। तो फिर हमारी कढ़ी बन के हो गई थी तैयार, और फिर मैंने डाल ली थी अपना खाण खातर रोटी, क्योंकि भूख लग गई थी मैंने भी, जो काफ़ी टाइम हो गया था। रोटी तो मैंने पहले ही बना कर रख दी थी, क्योंकि मीलू स्कूल में लेके जावे तो फिर रोटी मैं उससे के गेल सारी रोटी बना दूँ, हमारी भी मीलू की भी, क्यों फिर बाद में विशेष जमा तंग कर ले, बनाने कोन देंदा, फिर एक के साथ बना दी तो मैं सारी रोटी। और फिर मैं हमारी डाल आई थी, देखो चम्मच ठा के फिर आ लिया, जमा बुरा हाल मचा दे, खाण भी कोन देंदा रोटी। और फिर मैंने बाद में कर दिया था अपना सारा काम डेली रूटीन का जो हुआ है। फिर नहा धो कर मैंने बना ली थी अपना खातर चाय और एक कटोरा ले लिया था खिल्ला का, ये मैं खाऊंगी। और फिर दिन में आ गया था ये बाल्टी वाला, क्योंकि म्हारे बाल्टी नहीं थी। बाल्टी तो थी, मतलब विशेष के कपड़े खराब होवे थे जमा, इसके छोटे छोटे कपड़े किते रखण ने जगह ही कोन थी। अर रखूँ तो फिर खू जा, कोई किते चला जा, कोई किते चला जावे, तो फिर मन्ने या बाल्टी ले ली थी। मखा विशेष के कपड़े डालूंगी मैं इसमें। और ये जो मतलब पैंट कमीज नहीं होवे, जो मतलब सफ़ेद कुर्ता पजामा या सूट वगैरह की दे के चले जावें, ये हांडणी आया करें, तो मन्ने फिर ये बाल्टी ले ला के अपना घाल कर इनके कपड़े रख दिए थे। और फिर हो गया था शाम का टाइम और हम चले गए थे अपना खेतां में हांडण। रास्ता में हम कई दिनां में आए हाँ, टाइम में नहीं मिला था खेतां में आण का। बस नुए और कुछ आण का टाइम पे विशेष सो जाया करता, 4, 4:30 बजे से आया करां हम हांडण, तो यो जब सो जावे, फिर हमने सोचा क्यूँ उसकी नींद खराब करवाई, तो हम टाले करते थे आने की। फिर आज तो यो जागा था, चल मखा इन्ने हंडा ल्यावांगे और आपां भी हांड आवांगे, कई दिन हो गए खेतां कानी जाए। फिर हम आ गए थे, फिर हमने आगे चाल के देखे, छोटे छोटे पलूरे लाग रहे थे, क्याऊँ क्याऊँ करण। हमने देख्या, चल मखा कड़े सी जाकर देखांगे, तो एक कूण सी में पाई है। हमने पहला बेरा होंदा तो हम इन खातर, बेचारे खातर किमे ले आंदे रोटी वगैरह कुछ भी। बाकी जे कल ना आए तो फिर कल ने लेकर आवांगे हम इन खातर रोटी। आज तो फिर हमने देखे तो ये काले पीले लाल गुलाबी छोटे छोटे पलूरे थे, एक बहुत मतलब छोटे छोटे बच्चे चाहे किसी भी चीज़ के हो, कितने प्यारे लागे हैं। ये देख जमा जुटे खड़े थे, एक टमाटर गेर के जा रहा था कोई इनका आगे, और उस टमाटर पर सारे के सारे पलूरे पड़े थे। और ये दो देखो कुकर सुत्ते पड़े हैं जमा, इनकी आधी रात आ रही है बेचारे की। चल मखा सो जो, क्यों तंग करे था हमें। हम इन्ने देख के हम चल दिए थे आगे, और करपैन लाग रही थी खेतां में। घणखरी एक साइड गुरान की तो कट रही है, परली साइड की रह रही है, कई जगह हरी हरी भी हो रही है। फिर हम चल दिए थे अपना खेत में आगे की ओर, और फिर हम भी लग हांड फिर के थोड़ी देर अपना बैठ उठ के, तो फिर हम अपना आ जावां हाँ घर की ओर। और घर आने के बाद फिर म्हारी बच रही थी सुबह की कढ़ी, तो उसके साथ फिर मैंने बना दी थी चावल। तो ओके जी, म्हारा ब्लॉग होता यहीं पर समाप्त। तो राम राम जी सारयां ने, शेयर कर दियो।